बहुत ज्यादा बकवास कर ली मेरी बेबे ने, टे, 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 टे। अपने परिवार में। तो गाइस, मेरे दांत बहुत बढ़िया है, तो don't जज माई दांत। अब तुम जज भी करोगे तो I don't care. ये बिंदु म्हारा सुथरी, बिंदु के दांत बड़े यूनिक है, या भी यूनिक है, मैं सब तो भुंडी, जमा भुंडी। इसने भी खुद ने एक्सेप्ट कर लिया। पाड़ दिया करूँ, हार्ट अटैक का झटका आ जाए। तो भाई, या कॉलेज में अपन पेपर दिए थे, मैं भी वैसे तो गाइस, इसने कोरोना में पेपर कैसे दिए? रो रो के पेपर दिए। मेरे सामने इसने हाथ जोड़े। मैं, तो मेरी इसकी शक्ल मैच होवे है, जो मतलब बाहर के देखे नहीं तो म्हारी शक्ल मैच होवे है। तो गाइस, या बिंदु गाइस, अपने आप ने सुथरी चक्कर में मैं मेरी माँ ने कढ़ी भी बनाई, लेकिन इस पर नू नहीं दिखाया गया, मेरी माँ ने झूठ है, झूठ, झूठ। देखा, मैं सुथरी करने का चक्कर में कोनी, सब ने बेरा रियलिटी के है, ठीक है? रियलिटी के है। आई है, इसी तो है भी कोनी। पर मैं कुआ घूमे हूँ, तो 100 गुणा ठीक हूँ। तो भैया बिंदु नी सच में बहुत भुंडी में, इसके दांत तो है बेकार। तो यार पहला भी अनु कहा करते कि मेरे दांत ठीक करवा दे, कहते कोनी करवा भाई, मेरा दांत ठीक हो गए थे, रोटी खाने जुगर भी कोनी रहोगे। इतना झूठ है। सच्चे यार बात में कोनी ठीक करवा भाई। चल, मैंने कदे भी कोनी कही, चल। कह्या कर दिया कि मेरे दांत ठीक करवा दे, मैं खा ला थोड़ा मार के बाहर न बजेंगे इसके भीतर न। तो भैया बिंदु म्हारे घर में सबसे भुंडी है, यानी हम तीन आ, तो भैया तीसरे नंबर पे है। तीसरे नंबर पे तो मेरा है, कोई नंबर नहीं होया करता, तो इसका कोई नंबर नहीं भैया, जीरो है, जीरो। तो इसकी कोई पोजीशन नहीं है, तो आप सब तेरी कितनी पोजीशन है? मेरी पोजीशन सेकंड नंबर पे, फर्स्ट। तो भाई मेरा नहीं, यो फिल्टर का चक्कर में यो के लाग गया उरे माथा पे, तो सारा वाला खराब हो जाए इसका चक्कर में। तो जाते वार हो गई थी, मैंने क्लिप लेन देड़ी। तो भाई वे सारा सौदा मेरी माँ ने रेडी करे दिया भाई, इतनी बार में मेरा सिंगार होया, बने गई है। बाकी तो देख लो ताम। चौकी है, बने गई लाली थोड़ी बार में, बस हो गया भाई। देख लो, यो रंगानू पड़ा है, अरे लगे इसने कुछ नहीं करया, देखो कुछ नहीं कर दिया हमारा कुछ भी। अपने हिस्से का भी काम कोनी करती, क्योंकि पहला रोहतक जाया करते रहे भैया, पहला काम कर लिया करते टाइम पे, हैं, लेकिन इसने वही बात है, दूसरा का हिस्सा का तो फिर भी कोनी करना होया करता। देख लिया, ये भी लगे नुए पड़ी है। हाँ, कुछ भी हमारा सास पे कुछ भी ध्यान नहीं देता। हमने व्लॉग में बेरा होगा कि कुकर खिंडा मिंडा है। अरे सामान तो हमारे फिर भी है घणा ही, फिर भी साफ सफाई करने का तो के है, सामान तो भाई धरती में धरा जाएगा। जमाने तो फल रही भाई। तो भैया सुथरी साथरी भी कुछ नहीं है, कुछ नहीं, दाल सब जीरो है, सब कुछ जीरो। रंग सब तो ज्यादा मैटर करा। तो भाई मेरी मम्मी ने पूछ सको तावे कौन सुथरा कौन भुंडा है। तो भाई बिंदु को इग्नोर, इग्नोर, not सुंदर, not. चल पीली माटी। तो भाई मन्ने तो चार से पांच बार बताई है बात कि हमारे घर में सबसे सुथरी मेरी बेबे, जो बाहर इसका नक्शा बहुत बढ़िया है, नया नक्श बहुत बढ़िया उसके। तो मैं भी ठीक हूँ बिंदु के मुकाबले में, तो भाई मैं दूसरा नंबर पर हूँ। और भैया इसका कोई नंबर ही नहीं है, हैं? तो भाई ताम ना कहा करो इसने सुथरी साथरी, रियलिटी कुछ हो रही है जो लाइव में आ। बाकी फाइनल अब बन के तैयार होने वाली है कढ़ी। 2 मिनट का और लगता हुआ तड़का, है ना माँ? बर्तन तो मेरे भी रह रहे हैं धोने, फिर रोटा राटी खावांगे जब ये धोऊंगी। हाँ, बाकी बिंदु का सारा ही काम पड़ा, झाड़ू पोछा सारा। कम से कम 2-3 दिन में पोछा लगावा है, तो टाइम पर लगा ले। टाइम हो गया 8:36। साफ सफाई तो जमाए को रख दी। जमाए को रख दी, मैं साफ करया करूँ गैस ने भी यार, ये डब्बे डाब्बे दे रहा, मैं ही कर दूँ, हाथ भी कोन लगावा। हाँ, अगला सिरा तो न्याड़ा कर दी थोथी, अगला की और कसर रह रही तेरी। कोई कोनी ओटा इसने। सच है भाई ये बात, कोई नहीं ओटा, काम कोन कर दी। तो तामे, कई तो तामे सोच दोगे कि या छोरी घणा ही काम करेंगी, तो तामे इसमें भरोसा नहीं। आज के व्लॉग में जो मैंने आपको ये जानकारी दी है दांतों के बारे में और सुंदर होने की जो इन्फॉर्मेशन दी गई है, तो आप सब नोट कर लेना इसको। तो आगे से कोई इंक्वायरी नहीं होनी चाहिए कि आप फिल्टर लगाओ, ये लगाओ, वो हो। तो हमने बेरा है कौन सुथरा, कौन भुंडा, बिंदु का बेरा है क्या मैं नंबर पाया। तो इग्नोर, इग्नोर बिंदु कैसे? कुपोषण का शिकार है। मामा कुपोषण का शिकार है, मारूंगी मुंह पे। कुपोषण का। मामा मार इसका, लाइक क्लाइमैक्स लेंगे इसका। क्लाइमैक्स किस बारे में सुना? सुना तो मान जाऊंगी। मन्ने कोनी आंदा बेबे, तू ये मेरे पेपर देखे, ये बेबे तन्ने सब कुछ करया है। सुना। जो मेरी मार्कशीट आई भाई, वाए तेरे नाम चल रही है, सब कुछ बता दिया। रिस्पांसिबिलिटी की स्पेलिंग सुना। मैंने तेरे लगे सारा कुछ बता दिया, मेरे उस मुद्दे से मत अटका मेरे को। रिस्पांसिबिलिटी की स्पेलिंग सुना। मैं सुनाई। तो भैया छोटे बालका की ढाल करे जा सारा दिन। मैच्योरिटी जमा भी कोन भाई इसमें। नहीं तो ये मैच्योरिटी का के करूंगी मैं? इस उम्र में पीछे तो मैच्योर अपने आप ऑटोमेटिक हो जाना चाहिए, लेकिन नहीं। होगी, मैं बुढ़ी ना हुई। कल डंडी लेके चलने लगी है। कितना फर्क है तेरा मेरा? घणा फर्क कोनी। और कितना को बता? 3.5 साल का है। ले, फिर? 3.5 साल थोड़े है, 3.5 साल का बालक पाए और स्कूल में जाने लग जाए। भैया बिंदु पे बे, तो भैया बिंदु नरी पिटा करते जमा, नरी, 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 नरी। स्कूल में जान के मेरी। वो तो मैंने इन लग बता रखी, इसमें कौन सी नई बात? ये फिर यार नु ये पिटा काम के बदले तो। जब तेरा तक गई नहीं, घर का काम नहीं करते टाइम पे। मेरी गलती हुई भाई, मैंने यहाँ घर आ रखी तो ठीक थी, बाहर काम तो करया करदी मैं, शांति बना करदी, मार चिड़िया तक के पर नहीं मारा करदी कोई भी आवाज का। तेरी माँ के मार दो, रोज फोन आ रहा, आज दौड़ी ने नुकरे, नुकरे। मैंने क्या करा? मैं तो कुछ कोन करया करूँ, तेरी माँ ने। माँ, मैं क्या करया करदी माँ? गोबर खाया करती मेरी। बकवास नहीं ज्यादा। तो भाई आज का व्लॉग बता देना, मैंने शूट किया क्या। कल का जो व्लॉग इसने डाला था, कल इसने दो व्लॉग डाल दिए थे एक साथ ही, क्योंकि इसकी मजबूरी थी, नहीं तो यार एक भी मुश्किल ते डाला गया था हमने बेरा। अपना काम के प्रति थोड़ी सी भी अलर्ट नहीं है ये। तो अभी आ गई है भूतनी सी, तो इसने दो व्लॉग डाले थे कल मजबूरी के चलते हुए, नहीं तो यार मुश्किल ते 2 या 3 दिन में एक व्लॉग डाला करता, हमने भी बेरा है। तो? अरे हमने नु कहोगे तू व्लॉग बना ले, हाँ, और मैं डाल दूंगी, नु थोड़ी होया करे चैलेंज का, तो यार डाल लेगी। थोबड़ा तो देख ले तू फिर तू तेरा। फिर थोबड़ा में के ले, ले। ए, baby. Guys, I am so beautiful. हाँ, बेरा है तो कितनी ब्यूटीफुल है। देखो गाइस, ये हमारा शीशा। इसके, जैसे इसके दांत है ब्यूटीफुल, वैसे ये ब्यूटीफुल है। भाई देखो, दांत भगवान ने दे रखे भाई, नेचुरल ब्यूटी है ये, इसको मत रिमूव करवाओ, अदरवाइज भगवान भी तुम्हारे ऊपर उल्टा वार करेगा। कब सिखा लिया है ना, दांत बदल ले, अपना दौर मतलब, बनावे। बहुत से कमेंट आ भाई, तो ये दांता ने तो ठीक करवा ले, बदल ले। कहा करे, खतरनाक है तेरे दांत, बस दांता ने ठीक करवा ले, कदे भी कोन कही। और लोग तो नु कहोगे, बेरन के के कहोगे। ए, बिंदु मारा सुतरी, बिंदु के दांत बड़े यूनिक है, या भी यूनिक है, मैं सब तो बुंडी, जमा बुंडी। बस, धक्का तो बोलूं मैं। अरे लग, चखड़ा मुंह आली, गुस्सा मुंह आली। डमरू वर्गा मुंह है मेरा, तेरा है। ऐसे ऐसे मुंह के लिए ज्यादा खाना पड़ता है। मोटा मोटा मुंह है मेरा। चलो। अरे ऐसे ब्यूटीफुल लगना पड़ता है फिर। गाइस, मैं नहाई कोनी, फिर भी मैं इतनी सुथरी लागू हूँ। जबकि है नहीं, अच्छा फिल्टर तेरे को लग रहा है जिसमें तू आगे है। फिर ले। मैं सुंदर हूँ, देख लो आप सभी भी। के सुथरा साथरा भाई, देखो, देख गाइस, मेन बात ईव, ईव, तो भाई, सुथरा पे, सुथरा, टैलेंट की और उसकी होया करे। टैलेंट, टैलेंट नहीं है मेरे में, मैं कुछ भी कर सकती हूँ गाइस, गुस्से में तो नहीं मैं। तो भैया बिंदु बहुत चिल्ला के बोल्या करे, मेन बात उरे है। इसने भी खुद सबके कान पाड़ दिया करूँ, हार्ट अटैक का झटका आ जाए। तो भाई, या कॉलेज में एडमिशन लेने की कवर है कि मैं कॉलेज में एडमिशन लेऊंगी, तो भाई पीछा छूट जाएगा, थोड़ी देर शांति मिलेगी हमने। जो छोटे वाले करने हैं, अगर भाई 2:30-3 बजे बाद आओगे, इतने जा रहे हैं, शांति है, फिर आओगे ताबड़तोड़, फिर करना सर पर ठावांगे। तो यार बिंदु बिनु है, है नी माँ? हम तो वैसे चाहते नहीं भी एडमिशन ले, एडमिशन उडमिशन, क्योंकि इसने पढ़ना पूरा एक दिन में कोनी चाहिए। एग्जामिनर कितने दिन की छुट्टी देते पेपरा में, पढ़ना इसने 3 या 4 घंटे हैं, वो टाइम पास करना इसने, बाकी और रील राल बनाओगी, बस यो है, बाकी एक पढ़ना वढ़ना कुछ कोनी इसने। गाइस, मैं सच में सुथरी कोनी। कुछ नहीं पढ़ना इसने, नहीं पढ़ा तो भाई बातें न्यारी हो जाए, तो पास बेरा नहीं कुकर होगी, बेरा नहीं सके लिखा एग्जाम में। भाई मैं खुद बताऊं भाई, मैं पढ़ कदे क्या करती हूँ एग्जाम, मैंने तो नहीं यूं लग्या करता कि मैं कदे जो पढ़ा मैंने कदे वहाँ भूल गई हो। भगवान ने मेरा पेपर कुकर देख के ये के लिख के एग्जामिनर इसका के चेक करया है, एग्जामिनर ने बेरा नहीं के चेक करा एग्जाम कॉपी में जो या लिख के आ कर दी। भाई मैं खुद कहूँ भाई 3-4 घंटे तो मतलब नाम मात्र से हुए हैं, तो उसमें तो लेसन का नाम भी याद कोनी हो मेरा वर्गी का। तो अरे इंग्लिश का तो जमा याद कोनी हुआ। इसमें वीकनेस की बात नहीं होया करदी, मतलब बहुत से बच्चे ऐसे हों जो मतलब सारा साल पढ़ के पेपर देवे हैं, तो या बिंदु भाई उनमें तो कोनी, तो या पढ़ा करती 3 से 4 घंटे। भगवान ने बेरा भाई इसका मेमोरी पावर कैसा है, जो दिमाग दे रखा भगवान ने उसकी स्टोरेज में फिट रहो है कि या भूल जे, मन्ने नहीं बेरा इस बात का। लेकिन बहुत सी लड़की भी कहवे कि हमें तो 3 से 4 घंटे पढ़ा करे, वो भी पेपर के टाइम कहवे है। लेकिन या रियलिटी है, मन्ने विश्वास कोन था, क्योंकि म्हारे घर में जो मैं बताऊँ सदस्य है। हाँ, तो वही फील है मन्ने भी कि मैं सच्चाई बोल रहा है। जो लड़की बोल रहे हैं कि हमें तो 3-4 दिन, मतलब 3-4 दिन भी नहीं, 3-4 घंटे इनफ होगा हमारे लिए पेपर का टाइम। भाई मेरे बरगी का तो भाई लेसन का नाम याद कोनी हो, मैं सही तो याद भी हो जाए तो वो भूलना ही भूलना है, पक्की बताऊँ हूँ। हिंदी का भी भूल जी मैं तो, सही बताऊँ। इंग्लिश तो बहुत दूर की बात है। हाँ, बहुत दूर की बात है, रियलिटी बताऊँ भाई मैं। मेरी मम्मी ने रोटी खा ली है, तो जावे बर्तन बार्तन धर के आओगी, फिर मैं मेरा काम करूँगी। तो भाई कई तो नू सोचे हैं कि झूठ बोले हैं कि कौन 3-4 घंटा में पढ़ के पास हो जाए। मैं। तो भाई मैंने भी यो फील करया भाई कि कोनी हो सकता पास, बिल्कुल ही कोनी होवे। तो बिंदु भाई मेरे जितने एग्जाम में नंबर ले रही है, जो मैं पढ़ के पास हुई हूँ पूरे साल में, फिर मैं सच्चाई बोलूँ, रुक जे ना, मैं झूठ थोड़ी बोलूँ हूँ। तो भाई इसने कोरोना तो कर ली थी उसमें ना, कोरोना कर ली थी प्लस 2 में। कर ली थी कोरोना। हाँ, में। जो भी है, प्लस 2 में कोरोना हो गई थी इसकी। जा तो, मेरा वाली बात ठीक है, चल। हाँ भाई, बिंदु की बात ठीक है। तो कर ली थी भाई इसने बिना पेपर दे। तो भाई मैंने कोरोना में कित थी मैं? बीए में। बीए सेकंड ईयर में थी, हाँ, बीए शुरुआती दौर में जो कोरोना आया था, जब स्टार्टिंग थी कोरोना की, तो मैं बीए सेकंड ईयर में थी, मेरा सेकंड ईयर चल रहा था उस टाइम पे। तो बिंदु थी ये प्लस 2 में, या बिना पेपर दे पास हुई थी। तो मैं गाइस, जब कोरोना, बस लॉकडाउन आया था, नहीं, रुक जा, जब हमारे 3 दिन रह रहे थे पेपर के, बोर्ड के एग्जाम के, मैं जब भी ना पढ़ी, मैंने नू कहा था मैं तो एक दिन पहले ही पढ़ सकूं। लॉकडाउन लग गया गाइस, लेकिन फिर भी नू हो रहा था कि हाँ भाई 19 ने थारे पेपर है, पेपर है, बंद, मतलब लॉकडाउन खुल जाएगा इतने में 3 दिन बाद, तो तम पढ़ लो गाइस। मैं फिर भी ना पढ़ा करती। मेरी बेबे भी वा जो वा रोहतक वाली, वा भी 12वीं में थी, वा पूरा दिन किताब ठाई रहती उनमें, नॉन मेडिकल ले रही थी गाइस। वा सारी बेचारी पढ़े जाती डग डग डग। और एक मैं फोन चलाया, खाया पिया, सोई, बस ये मेरी जर्नी है गाइस। तो भाई, 12th तक। रुक जा, मेरी बात पूरी हो लेने दे। तो मैं तो सेकंड ईयर में थी और कोरोना में पेपर दिए थे। मैं भी वैसे तो गाइस, इसने कोरोना में पेपर कैसे दिए? रो रो के पेपर दिए। मेरे सामने इसने हाथ जोड़े, "बेबे, मेरा पेपर करवा दे।" इसके और सब नकल मारे थे भाई। गाइस, तो आप, मैं क्यों पीछे रहूं भाई? रुको, रुको, रुको। गाइस, इसकी और मेरी शक्ल सेम है। इसने दो पेपर मेरे तै करवाए हैं ऑनलाइन में, मैं भी दो क्यों भाई, दो नहीं, बहुत सारे करवाए भाई। मैंने फाइनल ईयर में भी कोरोना ही आ गया था। दो पेपर में बिठाए इतने में लाइव में। फाइनल ईयर में भी आए दो ही पेपर में। हाँ, और हम तो मैं ते दो बैठा करती, ले, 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 लिख ले, लिख ले। नकल मार के दिया करती भाई, बेशक ते दो पेपर में बैठी, नकल मार के दिया करती। मैं इसने बात ना एक्सेप्ट करूँ, सब एग्जामिनर सर हैं थे, सबने मेरा ऐसी बात कर दी भाई, सबने नकल मार के पेपर दिए भाई। मैंने शुरुआत में बिंदु बिठाई थी पेपर में, तो मेरी इसकी शक्ल मैच हुआ है, जो मतलब बैठ के देखा नहीं तो हमारी शक्ल मैच हुआ है कि तमे दोनों तो इसका हमने फायदा उठा लिया था। और इसने मेरे सामने इतने हाथ पैर जोड़े थे यार, रोने भी लग तो भैया, कि मेरा पेपर करवा दे, नहीं मैं फेल हो जाऊंगी, फेल हो जाऊंगी। तो मैंने तो भाई इसके हाथ पैर जोड़ने पड़े, तो भाई इसके हाथ पैर जोड़ने पड़ा करते मैंने, इसका बदला काम भी करना पड़ा करता कि मैं तेरा यो काम कर दूंगी, तू मेरा पेपर करवा दे। तो भाई हमारा फोन था एक के, वो भी मतलब ठीक ठाक था भाई फोन है, तो हम एक दूसरा फोन लेके आया करते मांग कर, तो उसमें पेपर दिया करते। अगर मतलब जो ऑनलाइन पेपर होया करदा नी, क्वेश्चन पेपर आया करदा, तो मैं पहला इसका दौर भेज दिया करदी, तो या क्वेश्चन टाप्या करदी, क्वेश्चन, ताकि या क्वेश्चन टापे है, मन्ने एक प्रश्न का बेरा लाग जांदा, वो कॉपी में लिख लेंदी, जो वह मार्कशीट होया करदी मेरी, जो एग्जाम की हुआ है, उस पर लिख लिया करदी मैं उत्तर। प्रश्न या लिख दी शुरुआत में, प्रश्न सारे या लिखा करदी, मैंने नहीं लिखे क्वेश्चन एक भी। तो मैं सीधे उत्तर पे चल्या करदी, या लिखा करदी, क्योंकि हमारा दूसरा फोन हम ले आए थे मैं के, तो या करया करदी मेरा वो काम, तो मैं अपने लिखा करदी। एग्जामिनर ने बेरा हुआ है कि वो बंदा नकल मार रहा है। वैसे तो भाई फोन तो सामने होया करदा, साइड में बुक होया करदी, तो जो ये आख्या के ये हुए हैं एक्सप्रेशन, तो ये चेंज होवेंगे, नकल मारांगे तो ऑटोमेटिक चेंज होंगे, बेरा पट जे एग्जामिनर ने। तो भाई नकल मार है, एक दो बार होया भी है कि भाई नीतिका तुम सीधी हो जाओ, अपनी दोहरी, दोहरी तुम सीधी हो जाओ। आंखों को सीधे रखो, इसको इधर उधर मत घुमाओ। हो गया था भाई, मतलब जब हम लाइव में जुड़ा करदे एग्जाम टाइम में, बहुत से बच्चे नी लाइव में लेट जुड़ा करदे, तो मैं भी लेट हो जाया करती नकल मारण का चक्कर में। सही बताऊँ, नकलें मारण का चक्कर में लेट हो जाया करती। तो फिर के था, मैसेज छो में आवे आवेगा, ए, तो कि मैं ए, बस ये बंद तो कर मैं दे, डर गई भाई, इस तरह कि तेरा केस हो गया, तू लेट आई है। बात में कोई इंटरेस्ट कोनी आंदा ही नहीं। मैं मेरी जर्नी बताऊं भाई, मेरी कैसी जर्नी रही है ऑनलाइन है, जर्नी कोरोना टाइम। कौन सी तू आईपीएस लाग रही है, तू जॉब लाग रही है? भाई, मैंने सही बताऊं भाई, मैंने नहीं, एक हम आईपीएस कौन भी के मैं जर्नी बताऊं, मैं आईपीएस के लायक रही हूँ, हाँ? तो भाई मेरा सच्ची बताऊं, मेरा कोई मोटिव नहीं था कि मैं गवर्नमेंट जॉब लागूं। सच्ची बताऊं, वैसे मैंने पढ़ाई करी है कि मैं गवर्नमेंट जॉब की तैयारी करूं, लेकिन मेरा कोई मोटिव नहीं है भई मैं सरकारी नौकरी करूं या तैयारी करूं। और मेरे पे होवे भी कोनी भाई, हाँ। सत्ता मेरे पे पेपर क्लियर कोनी हो भाई, क्योंकि भाई मेरी बेबे है, वा जो तैयारी करे है, वा उसका जो साइंस है, मैथ है, अच्छा है उसका। हमारे मुकाबले में बहुत ज्यादा अच्छा है। उसके नंबर भी अच्छे आ रहे हैं। झाड़ू पोछा करना माँ। अभी तक उसी का नहीं हुआ है, इस वजह से मना कोनी करता कि हमें डुप्लीकेट बंदे ठीक है, आड़े काट दे इसने। तो भाई आज ये बात आप लोग, हम यहीं पे समापन करते हैं। बस हमारी यही जर्नी थी 12th की। हाँ, कोरोना टाइम में तो ताम पढ़ लिया करो भाई, खासकर लड़के लड़की सारे ना, खासकर लड़के पढ़या करो, लड़कियां का थोड़ा बहुत काम चल जे है, ताने बेरा पढ़ लिया करो। लड़का ने ब्याह करवाना होगा छोरियां तो भाई ये जो फ्रॉड वगैरह करे भाई, जो ये लड़की वगैरह का चक्कर में रहे क्यों? ये बस है, बस है, इतना बड़ा व्लॉग कोनी देखा ये बस। ठीक है गाइस, हम इस व्लॉग का यहीं पे समापन करते हैं। बहुत ज्यादा बकवास कर ली मेरी बेबे ने। टे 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 टे, बताओ इसको बोलो। तो भाई आप ही अपने परिवार में तो गाइस, मेरे दांत बहुत बढ़िया है, तो don't जज माई दांत। अब तुम जज भी करोगे तो I don't care, क्योंकि I love my दांत। अब बुड़का इतना सुथरा बांट दूंगी जिस दिन भरूंगी। बुड़का ये तो कोनी भरया जाए, भीतर ले रे, दो दांत ले तो देख ले तन। बुड़का नू तो तम नू भी कह दोगे कोलगेट कोनी करी जाती, इतनी सुथरी करी जाओ कोलगेट। चल गाइस, इग्नोर। ठीक है गाइस, इस व्लॉग का हम यहीं पे समापन करते हैं। मेरा सारा काम रह रहा है, इसने बता ही दिया होगी मैं कितनी कामचोर हूँ। काम कर ले बेटे। टाटा बाय बाय। फिलहाल तो मैं गोली लूँ, मैंने मेरी दवाई भी ना ले रखी। पहले चून लाया। ओके।